हो गुंजन भैया बड़ा खुश नजर आ रहा जी, की बात है की बात है, बड़ा खुश नजर आ रहा। अरे हाँ रे, मिलवा में आज हमार पुरनकी गर्लफ्रेंडवा ना आ रहा है। अच्छा गुंजन भैया पुरनकी गर्लफ्रेंडवा मिलवा में आ रहा, इसलिए तो इतना खुश हो ना। अच्छा तो आप की करबो, की उपाय है यार? रुक डिटेल में बताबो यो। हाँ जी गुंजन भैया बताओ ने, ये खातिर सुने खातिर तो हमें बैठल, ये उपाय बताओ ने कुछो। जइबै बुलेटवा से। अच्छा बुलेटवा से जइबो त कौची लगा के तो जइबो? चश्मा लगाई के। गुंजन भैया चश्मा लगा के जइबो, मुहा देखलो एनमा में तोहर कैसन लगो। अच्छा देखबो ओकरा कैसे तो देखबो? सामने से देखबै एक नजर। बताबो कि अपने मन में पुआ पका लो, कुछ खबर उबर अले कि नहीं कि ऐसी फुलौड़ी पुआ पका लो मन में? सुनलू खबर खुशी से दिल गले घर। गुंजन भैया ई सब बकैती बंद करो, ई बताबो कि तोहर पुरन की लभर कहाँ मिलले तो कहाँ मिलले तो तोहर पुरन की लभर? मेला में तोहर पुरन की लभर मिले ले तो। अच्छा ई बताबो कि तोरा दोनों के करतूत कोई गांव शहर में नहीं जानो है की? शहर। गुंजन भैया तोहर करतूत पूरा गाँव समाज जानो है, तभी तोरा डर उर नहीं हो, तोरा डर नहीं हो पूरा गाँव समाज जानो है तब। हमरा के करो नहीं है डर। अच्छा तोरा डर नहीं है तो बाहुबली हो गलो। अच्छा जी बताबो तो जैबो तो पहले की करबो? आय पहले की करबो जैबो तब मिले ले? पहले इशारा करबै। अच्छा गुंजन भैया इशारा करबो पहले। अच्छा कदम कुत्तो से भी ज्यादा कुत्ता हो गलो जी। अच्छा ई बताबो कि तो अपन गर्लफ्रेंड बा से मिलवा में कितना दिन के बाद मिल रहा लो, कितना दिन के बाद मिल रहा लो? ढेर दिन बाद मिलबै। अच्छा गुंजन भैया तो ढेर दिन के बाद मिलबो। अच्छा ई बताबो कि मिलवा में तो दोनों कैसे कैसे घूरबो? हथवा पकड़ के घुमबै अइतै बड़ी मजा। अच्छा गुंजन भैया गजब के छिनार हो गलो महाराज, ते मिलबो में तोरा मजा हो जा चाहिए, तोरा दुर्गो माई से डर होने में तोरा मिलबो में मजा चाहिए। भाग तोरी के। टपाटप टपाटप।